खेसारियो ये कहलो भैया बड़ा कठिन बा हो, कैसे रहुआ सब चला ले तनी जा। खेसारी भेटा गेल एयरपोर्ट पर, तो हम खड़ा रहली, अचानक अब तो एयरपोर्टवा एक ही बा, वही में से घुसे के बा, वही में से निकले के बा। तो अचानक हम के आदमी कल भैया पीछे देखी तो देखा तनी तो खेसारी बाबू, लेकिन खेसारी ने अपना स्वभाव नहीं छोड़ा। वो आते ही पैर छू के प्रणाम किया जैसे हमेशा करता है। तो देखो आप लोग भी ना, चुनाव में नेता लोगों का ही नहीं, चुनाव में आपस में गांव में भी तनाव हो जाला, लेकिन होके नहीं देवे के चाहिए। चुनाव विचारधारा के होला, जेकर विचार जहां भइल खड़ा बाटे, लेकिन ओकरा के चुनाव बाद ढोवे के नहीं चाहिए। तो जब वो हमरा के मिलल तो हम ओकरा के कान में यह कहली कि कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में, संगीत में हमको है रहना। कुछ तो लोग कहेंगे। जय भोजपुरी। तो ये भैया हो, हमार और रितेश पांडे की मुलाकात चुनाव बाद पहला बेरी भइल बा। सबसे ज्यादा हिम्मत यह बात के बाद कि इतना बड़ा स्टार हो के और जे राजनीति में आवे के हिम्मत कैले बाटे, ओकरा खातिर ताली बजे के चाहिए। बड़ा कठिन काम बा। खेसारियो ये कहलो भैया बड़ा कठिन बा हो, कैसे रहुआ सब चला ले तनी जा। लेकिन त्याग तो भैया जी, आप आज वैसे जगह पे दिल्ली की राजनीति कर रहे हैं। भैया लोग हमने देखा है भैया को, मतलब नाश्तो करे के टाइम ना रहला, जब दूगो रोटी या थोड़ा सा भुंजिया खाए के होला तब वो चार आदमी के बैठ के बात सुनत रहे के बा आ खात रहे के बा। तो भाई राजनीति कईल, लोगन के सेवा कईल बहुत बड़ा काम बा। और रितेश बाबू दौर ऐसन बा